हमार बापू स्वर्गवासी सुंदर सिंग भिका राठोड इंदेर तेरी निमित्त आजेरो कार्यक्रम। हाव। आत अबे तणी बोले हुए हमार वकील जी महाराज रामेश्वर तांडा। वा, वा। उंदुर साथोसाथ हमार विठ्ठल महाराज रेवाळ। वा, वकील। दरेगाव। आणि वोर बादेर माई अब आता आगमन मेलो छ हमार अंकुश महाराज पवना। वा, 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 वा। ये सुद्धा अच्छे तराती बोलेवाळ छ। वा, वकील महाराज तांडो। वा। वा, काई नामच वकीलच काई तारो। दिलो, ओ संत के साठी केला अट्टाहास. शेवटचा दिवस गोड व्हावा महाराज. ओ संत के भजन पूजन कशासाठी? आता गर्दीत खुंदवण्यासाठीच, काई छे दुसरो? बरोबर छ। हा। भजन केर सारू छ? वा, वा, वा। भजन वोरे सारू छ रे भिया। कारण संत के, जीभ तो बडी चलोगणी, मलक मठारण बोल। हिरा भारीच कोठडी रे, येन दमे दमेती खोल। बोलो जगद्गुरु सेवालाल भगवान की, जगदम्बा देवी की, संत तपस्वी रामराव महाराज की, अवतारी जेठालाल भगवान की, देवतुल्य वसंतराव नाईक की। गुण गण गणेरी। मारो बापू लगायो रे समाडोरा। कुण लगायो चमक्या। मरयाडी लगाई चमक्या गुगरा। हो, तर वास करू आदि माया शक्ती। वा, वा। याडी खरोखर जगद्गुरु सेवादास महाराजेन। ओ मामा, घळ घळ ब्या हो। जन्मेन घाली। वा। कथाईन वाजा वजायला मळो। शाबास। भिया, थोडसे को माईकला थोडा आवाज द्या त्या याच्या। कैलासवासी शंकर खुंबा जाधव या हमार भाऊ समती 21 रुपये सप्रेम भेट आहे। धन्यवाद। आई भेटेबद्दल धन्यवाद। चालू भेटीन सुरुवात करताळी। बंद पडलो होय। ही माईकला बंद। हा, हा। हा, प्रकाश नंदू राठोड इंदुरे सामुती 51 रुपया। हा, विलास श्रीराम वायकोळे इंदुरे सामुती 51 रुपया। हा, किशोर गाव सरपंच इंदुरे सामुती। अंगद रंगराव जाधव, हा, जमाई इंदुरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान। हा, करण प्रकाश जाधव, कोतो जमाई, एरे सामुती 51 रुपया। Hello, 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 hello. अरे। हॅलो। करताळी। वा। दिनो। हा। कोण संत के याच्यासाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। वा। बरोबर छ, वोरे सारू अवल किदनी आपण। शाबास। तू याडी सेवाभायान हाक मार दे रे। वा, वा, वा। आणि या सेवाभायान हाक मारे हाक। अरे। भजन को। काई को? संत रे सेवादास, जागरो जगदीश। वर माटीन लागी छ आस र, प्रभु मिटा दो रे सेरी प्यास। ए संत रे सेवादास, जागरो जगदीश। वर माटीन लागी छ आस रे, प्रभु मिटा दो रे सेरी प्यास। बोल, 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 बोल। ए, गोरू माईन दोरे अवतार, गोपना गोठ पाणीरी धार। वा भाई बोल। नव बाण पछा नाको जेर, वट कोडी मरे तार गोर। ए, गोरू माईन दोरे अवतार, गोपना गोठ पाणीरी धार। नव बाण पछा नाको जेर, वट कोडी मरे तार गोर। ए जगेरो वाली। हो, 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 हो। ए भिया, ऊ सेवाभाया तमार हमार सारू काई कीदो छ। हा। भजन थोड़सो को शांत सांभळो, ज्यादा सांभळेर छ तो 1च घंटा सांभळो। शाबास। 1 घंटा सांभळेर छ तो आधोच घंटा सांभळो। वा, वा। पण भजन शांततेती सांभळो। तमय शांततेती बोलो, तो एवढी ती गंडी कुंडारी। बरोबर छ। एवढी ती मनक्या छ, एवढी ती मनक्या छ। कतीज बार निकळता येनी। हा। बिरू का केरो छो? एकला भजन जामेलो छे रामेश्वर तांडे माईती म। तसो काई? ऊ एक धोतीवाळो खपाट्याला आहे ते आज मार बोकांडी। बिरू करताळीन आज सेवाभाया काई किदो? आज बी दी-तीन एक लामेले तार सारू। कोनी लाय द? हा, हा, हा। आपला काही वसो काम छेनी अब। आबालेर खपाट्या काही नानक्या कोनी येतो बापू कतरो होतो को। अरे बाप, बाप, बाप। का करू छू? नानक्या रीच काय आबाले? दिनो, ऊ सेवाभाया अवतार लिदो। वा, वा, वा। चालती गंगार धार थोप नाको। थोपो, थोपो। नव मण जेर पचायो। आज तमेन बी पचायो। अन आपण पचाय छे। हा, हा। अन वोर आपण गोरमाटी छा। जरूर, जरूर। वो वंशेर छा। हावनी। पण सेवाभाया आपण नुच को काही? काही कोनी को। सेवाभाया नुच को। हा, हा। कोनी। तरी तमार नशीबेती आज शुक्रवार छे बेटा। हा। दितवार देखन कार्यक्रम चालतो तो आज। का केरो छू? हा। पण सेवाभाया काई किदो? हा बरे। देख नी। हा बे। गोरू माई अवतार लीधो, केन भगतीरो सिखायो कूदो। मुए मरदा सराजीत कीधो, सेन वाटेन लगायो सूधो। ए समझे मत अवतार लीधो, सेन भगतीरो सिखायो कूदो। मुए मरदा सराजीत कीधो, सेन वाटेन लगायो सूधो। अरे वो सेवाभाया दिनू। हा, हा। रवींद्र बाबूराव जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष, इंदुरे सामुती 51 रुपया। सौ पूनम नितीन आडे, रेवा नांदेड, इंदुरे सामुती 101 रुपया। हा, लक्ष्मीबाई रमेश राठोड, इंदुरे सामुती, लक्ष्मीबाई रमेश राठोड आणि रमेश जयाराम राठोड, रेवाळ कडपदेव, इंदुरे सामुती 51-51 रुपया बहुमान। हा, राजेश सुंदर राठोड, ये हमार बापूरो मोटो बेटा, इंदुरे सामुती 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। दिनू करताय सेवा भायान विनंती कीदे। वा रे बाबा। आणि अब चालू भजन सुरुवात छ। शाबास। विषय समू वळा। हा, हा। आज बापूरो कार्य छ। जरूर छ रे। हमार बापू छोडन चलेगो। चलेगो, चलेगो। तमार हमार माईती चलेगो, हमार हमार विठ्ठल माऊली के दिने। वा, वा, वा। कुण रेवाळो छ? हा, कुण से एक दन जायवाळो छ। जरूर जायवाळो छ। बरोबर छ? हाव नी, हाव नी। तमेन हमेन सेन एक दन जायेर छ रे। जायेर छ, जायेर छ। बरोबर छ। कोई अमरेर पाटो लाये कोनी। हाव। हा। कोण संत के? काई? हा। वा। ये हरी जागेर नाम। जरूर। बरोबर छ? हाव नी। हरी नामेर जागा छ। जरूर, जरूर। आणि हरी नामेर जागा जर आपण गोंधळ करते विया। हाव, हाव। तो महाराज हम गोरमाटी छेनी हो। शाबास। का केरो छु? वा, वा। ई भजन छ। हाव नी। आणि ये भजनेर माईती विचार करो। शाबास। सांप्रदायिक लोक कीर्तन करत छ। वा। सुई पडगी तो आवाज आवच, सुई पडगी तो। वा। बरोबर छ? हाव नी, हाव नी। आवाज आवच। हाव, हाव। आणि हमार गोरमाटीर भजनेर माई अतरा गोंधळ चालत छ। शाबास। बरोबर छ? हा। पण हम गोरमाटी छा। वा रे वा। हम, हा, गोरमाटी छा रे भिया। जरूर छा। बरोबर? हा। कारण हा, प्रल्हाद दुधाराम जाधव, हा, ग्राम विस्तार अधिकारी, ये जाधव साहेब सामुती, रेवाळ रामेश्वर तांडा, ये जाधव साहेब सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। करण दिनो, हा। आजी हमार बापू चलेगो। शाबास। पण तम हम से जायवाळ छा भिया। जरूर, जरूर। ओ, हवा, हवा। कारण मारी याडी की? काई की रे? देख नी। हवा। ए याडी ए, अनमोलेरो भुरिया चलेगो। ए बोल, बोला। एक दग मागो येऊ, ए साधनो। ए भिया। अनमोलेरो भुरिया ग मागो। वा रे, वा रे। एक दग मागो येऊ। वा, वा, वा। कत गमागो। करणी भजने पर हमारे कैलासवासी नारायण भिक्का चव्हाण ये बापू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। उंदूर साथोसाथ गुलाब शंकर जाधव, रिटायरमेंट वनपाल, इंदुरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, कतरा याडी? शांताबाई भगवान जाधव, ये मार भेने सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। उंदूर साथोसाथ। हा, कैलासवासी उत्तम बाबूराव जाधव, इंदुरे सामुती 51 रुपया। कांताबाई पंडित राठोड, वाह। ये हमार बापूर साडू, उंदूर सामती 51 रुपया, उंदूर साथोसाथ। सुशीला संजय पवार लोहरा, इंदेर सामती हमार बापूर साळेर बाई, इंदेर सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वाह। करण दिनू का केरो छु? हा, नचल बेसो याडी हो। करण, हा, हा। ए भुरिया वेतो तो अनमोलेरो। ए चलेगो याडी देख लाख मोलेरो। सेन छोडन चलेगो याडी। हे, भुरिया वेतो तो बापू अनमोलेरो। सेन छोडन चलेगो रे लाख मोलेरो। एक दग मागो रे माया रे। बोल, बोल। हो, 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 हो। पछी भुरिया भिया चलेगो रे भिया। वा। पण तमेन हमेन एक दिन जाणो छ। जरूर, जरूर। जाणो छ नी भिया? हावनी, हावनी। करताळीन? हा। इंद्रजित अनिल जाधव इंदेर सामती 51 रुपया सप्रेम भेट आयो। धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। वा, वा। करताळीन तमेन हमेन सेन जाणो छ रे भिया। जरूर, जरूर। बरोबर छ? हा, वा। येर सारू काई करो? हा। जेर घरी याडी आणि बाप छ। जरूर। तमार पगू पडू छु। वा। ओर सेवा करो। हा। हा। ओर हा। याडी, हा, हा, आणि बापेर सेवा करो। जतरा महाराज लोक छ, ओतरा मोकाट फरो। हा। भिया, हाव नी। खोटो कोनी केरो। वा रे वा। हो? हा। तू मार घर आयो कोनी वीस। शाबास। हो? मारी याडी न मार बापई मरगे। हाव, तू खोटो कोनी केतो, इथे यूट्यूब चालू छ, वो यूट्यूब वाळेन मालम छ। हाव नी, तूच कशेन रेगो। बरोबर छ? का केरो छु? सिंधुबाई अनिल जाधव इंदेर सामती, हा, 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। पूजा संजय जाधव, सरपंच, राहणार रामेश्वर तांडा इंदुरे सामती 101 रुपया। हा, उल्हास बाबूराव जाधव इंदुरे सामती 31 रुपया। जयपाल उत्तम, हा, उल्हास जाधव इंदुरे सामती 21 रुपया। वंशज जयपाल जाधव इंदुरे सामती 21 रुपया। कृष्णपाल उल्हास जाधव इंदुरे सामती 21 रुपया। शिवन्या कृष्णपाल जाधव इंदुरे सामती सुद्धा, ये परिवार सामती 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। हमार सिंधुबाई अनिल जाधव, ये हमार भेने सामती 51 रुपया सप्रेम भेट आयो, धन्यवाद। हा, ये बापूर समधी, इंदुर समधी करताईन दिलो। हा। का केरो छु भिया? वा, वा, वा। याडी बापेर सेवा करो। हा, बरोबर छे? हा, यातेर लोक पूरे करे याडी बापेर सेवा। आणि याडियो तम काई बेटी छो? हा, हा। एवढी। हा। तमेन बी मार विनंती छे। छ, छ, याडियो। की तमेन पति बिना देव छेनी। हमार बापुरो सामळो, तमार तांडेम आवगो छे। मन खोटो कोनी केरो मार साहेब। हा। बायपास मेलो छे। हा, बायपास सर्जरी मेलो छे। सर्जरी मेली छे। आप हाई समृद्धी ओर मार्गे हेवाळो छो तीनस। हा। बायपास हेगो छे, आप सरळ हेवाळो समुद्री। कोनी रे? हा। का केरो छु? वा, वा। करताळीन? हा। ये भजने पाई भेट। गंगाबाई। शारदाबाई। हा। गंगाराम जाधव। हा। शारदाबाई गंगाराम जाधव। हा। शारदाबाई गंगाराम जाधव, सभापती, माजी सरपंच, इंदेर समती 101 रुपया सप्रेम भेट आयो, धन्यवाद। शारदाबाई गंगाराम जाधव, सभापती, माजी सरपंच, इंदेर समती 101 रुपया सप्रेम भेट आयो, धन्यवाद। उंदूर साथोसाथ हमार माऊली पंचफुलाबाई अशोक जाधव, ये मार भेने समती सुद्धा 11 रुपया सप्रेम भेट छे, धन्यवाद। उंदूर साथोसाथ। हा, विजय दुधराम जाधव, हा, सोसायटी चेअरमन, इंदुरे सामुते 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। कथाई दिलो, का केरो छे भजन को, बरोबर छे? हा, हा। પછી लाख मोलेरो जीव चलेगो। चलेगो, चलेगो रे। करण भजन को। हा, हा। ए भिया रे, काई करो तारो मारो। ए ज्ञानी रे, काई करो तारो मारो। भिया रे, काई करो तारो मारो। ए काका रे, काई करो तारो मारो। ए बापू रे, काई करो तारो मारो। करी भजने पायी भेट। रंजनाबाई अरविंद जाधव इंदुरे सामुती 11 रुपया आणि ललिताबाई प्रकाश जाधव इंदुरे सामुती 500 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। हा, लालू किसन आडे, जिजाबाई लालू आडे, विलास लालू आडे, सोनू विलास आडे, आरव विलास आडे, इंदुरे सामुती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। अंबादास लालू पवार, इंदुरे सामुती 51 रुपया आणि सोसाबाई अंबादास पवार, जिजाबाई अंबादास पवार, इंदुरे सामुती 51 रुपया बहुमान। श्रीमती कलाबाई उत्तम जाधव, ये हमार याडी सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। वेळ वेगी नी? ठीक छ। एवी सेवा तमार चरण अर्पण करू छूं। कौशल्याबाई प्रकाश आडे जमाई इंदेर सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। एवी सेवा तमार चरण अर्पण करू छूं। कार्यक्रमेन आतच पूर्ण विराम देवू छूं। आणो लागे बापू तोन आणो रे लागे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।